अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। भूपेश कैबिनेट के चार मंत्री राज्यपाल अनुसुईया उइके ले करिन भेंट। प्रदेश म लंबित कई विधेयक ला पास कराए बर मांगे गइस अनुमोदन। कुलपति मन के नियुक्ति, विश्वविद्यालय के नामकरण म बदलाव, यूजीसी ग्रांट सहित कई विधेयक हे शामिल। सीएम बघेल ला गोधन न्याय योजना ला लेके लगातार मिलत हे प्रोत्साहन। सर्व यादव समाज के बाद अब प्रदेश साहू संघ सीएम के सम्मान करत हुए धन्यवाद करिस व्यक्त। पूर्व सीएम रमन सिंह एक बार फेर प्रदेश सरकार ऊपर करे हे वार, कहिस न रोजगार, न बोनस अउ न कोई आस। ए सरकार के चश्मा म विनाश ही हे विकास। कवर्धा के कुंडा क्षेत्र म दिन दहाड़े 71 लाख के लूट के वारदात ल देहे गए हे अंजाम। दू आरोपी द्वारा कट्टा के नोक म करे गइस लूट, पुलिस शुरू करिस तलाश। धरमलाल कौशिक सरकार ऊपर लगाइस हाथी मन के संरक्षण म नाकाम रहे के आरोप। अकबर पलटवार करत हुए पूछिस, लेमरू म जब भारत सरकार करिस कोल ब्लॉक के नीलामी, त कहां रहिस हाथी प्रेम? कोरोना के लगातार बाढ़त जात हे मामला। कई नेता मंत्री मन के सुरक्षा अधिकारी मन के बाद अब मंत्री अकबर के पीएसओ घलोक निकलिस कोरोना पॉजिटिव। कुछ दिन पहिली ही यूपी ले लहुटे रहिस वापिस। मुख्यमंत्री सुगम सड़क योजना के पहली चरण म 4 करोड़ 95 लाख के दिए गई स्वीकृति। पहुंच विहीन शासकीय भवन तक पक्का सड़क के करे जाना हे निर्माण। बेमेतरा म देवकर पुलिस चौकी द्वारा बाइक चोर गिरोह के करिस पर्दाफाश। क्षेत्र म चोरी के वारदात ल देवत रहिस अंजाम, योजना बना के पकड़े म पाए गई सफलता। जनता कांग्रेस अध्यक्ष अमित जोगी खुद ल करिस 14 दिन बर क्वारंटाइन। बुखार, गला अउ सर म तकलीफ ल देखत हुए क्वारंटाइन होए के खुद दिए हे जानकारी। पलारी म रोका छेका अभियान के उड़त हे धज्जी। किसान मन के खेत म खुला घूमत हे गरुआ, जेकर ले किसान मन हे परेशान। रायगढ़ बरमकेला म न्यूज़ 36 खबर के होइस असर। एटीएम लूट वारदात म मृतक ड्राइवर के परिवार के स्थिति ल प्रमुखता ले दिखाए के बाद कलेक्टर के निर्देश म पहुंचाए गइस आर्थिक मदद। मंत्री टीएस सिंहदेव के आइस बड़का बयान, कहिस, ट्विटर म मोर संवेदना ल गलत तरह ले पेश करे गइस, एखरे खातिर फेसबुक ल छोड़े रहेंव। ट्विटर ले भी अब हंव परेशान। 7 दिन म शिक्षाकर्मी मन के संविलियन के बात करइया बीजेपी ह 15 साल म भी नइ करिस। अब हमर वादा ऊपर करत हे सवाल। बिहनिया रायपुर के कंकाली तालाब के तीर प्रिंटिंग प्रेस म शॉर्ट सर्किट के कारण लगिस आगी। दू मंजिला दुकान म आगी लगे से कम से कम 15 लाख के नुकसान हो गइस। मौका म पहुंचिस फायर ब्रिगेड की टीम, आगी म पाए गइस काबू। शिवरीनारायण के पुलिस ल फेर एक घांव जुआ पकड़े म बड़का सफलता मिलिस हे, जेमा 25 झन जुआड़ी सहित 1,10,000 रुपया अउ छह ठन मोटरसाइकिल अउ ताश मौका म पकड़ाइस। जांजगीर के सिटी कोतवाली थाना के ग्राम खोखरा वार्ड नंबर 12 के समलाई चौक म विजय कटकवार नामक व्यक्ति के हत्या कर देहे गइस। जमीन विवाद ल लेके हत्या करे जाए के बताए जावत हे कारण। 8 साल ले बाहिर रहिस विजय, अपन पत्नी ल छोड़ के रहत रहिस बाहिर। अचानक घर पहुंचिस त जमीन के विवाद होइस। विवाद अतका बढ़ गइस कि छोटे भाई संजय अउ ओखरे पत्नी ह आक्रोश म आके हमला कर ओखर हत्या कर दिस। गिरफ्तार करके पुलिस आरोपी मन ल गिरफ्तार कर जांच म जुट गे हे। रायपुर म एलईडी टीवी के बेचे के झांसा देके 3 लाख रुपया के करे गइस ठगी। आरोपी द्वारा 420 नग एलईडी टीवी बर 22 लाख म करे गए रहिस डील। इंदौर निवासी व्यक्ति ऊपर करे गइस एफआईआर दर्ज। नया रायपुर स्थित लॉर्ड बुद्धा फाउंडेशन के चेयरमैन ऊपर लगिस रेप के आरोप। फाउंडेशन म काम करइया महिला लगाए हे दुष्कर्म के आरोप। आरोपी चेयरमैन ला करे गइस गिरफ्तार। दंतेवाड़ा म नक्सल उन्मूलन बर चलाए जात घर आइए कार्यक्रम ल लगातार मिलत हे प्रतिसाद। सरकार के नीति ले प्रभावित होके नक्सली मन करत हे समर्पण। क्षेत्र म सक्रिय 25 नक्सली मन नक्सलवाद छोड़ मुख्य धारा म होइन शामिल, कई हे लाख रुपया के इनामी। राजनांदगांव जिला के अतरिया क्षेत्र म लगातार बिजली कटौती अउ लो वोल्टेज के समस्या रहिथे, जेन म सुधार करवाए बर जिला पंचायत के उपाध्यक्ष विक्रांत सिंह ह अधिकारी मन ले चर्चा करिस। ए दौरान कार्यपालन यंत्री अउ उपयंत्री मौजूद रहिन। अतरिया क्षेत्रवासी मन जिला पंचायत उपाध्यक्ष विक्रांत सिंह ले बिजली कटौती के शिकायत करे रहिन हे, जेकर बाद उपाध्यक्ष ह अधिकारी मन के बैठक लेके समस्या जानिस अउ सुधार करे के निर्देश दिस। आईएएस अकादमी के संचालक ऊपर सतनामी समाज द्वारा गुरु घासीदास के जीवन परिचय से छेड़छाड़ करे के लगाए गए हे आरोप। आक्रोशित सतनामी समाज रायपुर कलेक्टर अउ एसपी ला सौंपिस ज्ञापन। रायगढ़ म चयनित शिक्षक अभ्यर्थी मन भर्ती ल पूर्ण करवाए बर रायगढ़ विधायक प्रकाश नायक अउ रायगढ़ जिला पंचायत अध्यक्ष निराकार पटेल ल सौंपिन ज्ञापन। मुख्यमंत्री तक अपन बात पहुंचाए के करिन आग्रह। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।